बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अवां ॾिसी रहिया आहियो जीजलमार न्यूज़ HD। ख़बर शामिल कयूं था। वीरा रोड में ड्राइवर्स यूनियन पारां अदम एतमाद तहरीक कामयाब थियण बैदि इज़हार तशक्कुर जो ॾियारो मल्हायो वियो। रैली कढी वई, जंहिंमें ड्राइवर्स यूनियन जे अॻुवाण लाला सलीम अबो, हमज़ा भुट्टो, मुजीबुर रहमान खीरियो, अब्दुल वहीद भुट्टो ऐं पाकिस्तान पीपुल्स पार्टी अॻुवाण पारां सभई कारियुनि, मोटरसाइकिलुनि ऐं वैनुनि जी रैली कढी वई, जंहिंमें वॾे अंग में ड्राइवर्स यूनियन जे अॻुवाणनि ऐं पीपुल्स पार्टी अॻुवाणनि शिरकत कई। उन मौक़े ते ड्राइवर्स यूनियन जे अॻुवाणनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां पंहिंजे रब करीम जो शुक्रगुज़ार आहियूं, जंहिं असांजे करप्ट हुकूमत मां जान छॾाई। असां पुरुमीद आहियूं त हीअ आयल नई हुकूमत गॾियल तौरु मुल्की मसइलनि खे तरजीह बुनियादनि ते हल कंदी, छो जो पहिरियां बि पीपुल्स पार्टी ऐं नून लीग जो हुकूमतूं ईंदियूं रहियूं आहिनि, जंहिं अवाम खे रिलीफ ॾिनो आहिनि। उन PTI हुकूमत त अवाम खां ॿिनि वेलनि जी मानी खसी। रिपोर्ट मंज़ूर मलिक, नौशेरो फिरोज़।